हाय हेलो नमस्कार जय माँ समलाई এটা এই যে আমার ভঞ্জার বরাতি রে কেন কেন ঝুলপিয়া পালি খৈর পালি বহুত বর্ষার হবার যোগু আমি অটকি দেইছু বরাতি স্টার্ট নাই হবার তার বরাতি আসিছু এ আরে আরে टिके यार देखो यार टिके देखी दियो हाय टिके कर दियो बहुत जोर शोर से पान बरसी देखिए देखो गाड़ी मैंने अटकी जाइए এটা আমার ডিজে গাড়ি এটা গুণবাগ আর আমার ছোটা ভাই আছেন ডিংরা বলছন এটা ডিজে যেন ডিজে তে আমি নাচা ডেগা করমু গুণবাগ এটা আমার এটা আসুছন আমার দাদাটি मत नहीं देखा रे मैं बढ़िया नहीं दिखा रहा बोले जान ताकर मैचर स्टाइल देखा पहला पूरा साउथ भलिया सिलो है बाबा सिलो देखो जो पैन धुड़ा मांगो अच्छे तेल खाल मांगो चलो ये बराती स्टार्ट करमा ओहो की प्रकार नाची देखो लास्ट तक देखो बहुत मजा लगुचे एंता नाची देखो केवे भी नहीं देखी थी एंता नाची नाची देखी बजा पाती झांझवाला भी पले डीजे निके देखी पार देव झांझ धरी कर तार माने बजा पाटी रे झांझवाला भी पले एते पूरा मोहित होकर आम नाची देखी करी लास्ट तक वीडियो के देखो भल लगले कमेंट करबो शेयर करबो लाइक करबो और पारबो बोले मोर चैनल के सब्सक्राइब टिके कर देबो जेन थरे कि एंता वीडियो माने देखि पारबो पाक पाक पले आसलो ना देखी पार देव पिला मानकर जोश टुकेल घर पाक के आसले केनता जोश एसीजे और केनता जोश रे नाच सुनजे से तो देखी के जानी पार देव এটা আছে ভঞ্জা আমার মামো ভঞ্জা টুকেল ঘর পাককে পলে আসলু সে বেলে তাকে উঁচে করে নেই গলে আর টিকে নচানুচি করুছন बहुत बढ़िया बराती है बाकी वर्षा हो गला ये भले टिके कर माने और लगला